ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रीय क्षय उन्मूलन कार्यक्रम के तहत राज्यपाल रमेन डेका ह राज्य के जम्मो जिला मन म 330 टीबी मरीज मन ल निक्षय मित्र बन के गोद लीन हे। सहकार भारती डहार ले बुनकर मन बर काली ले रायपुर म 2 दिन के प्रथम राष्ट्रीय सम्मेलन के आयोजन करे जाही। अउ राजधानी रायपुर म हेरोइन के सिंडिकेट चलावत गिरोह के छह सदस्य मन ल पुलिस ह गिरफ्तार करिस हे, जेमा दू झन माईलोगिन घलो शामिल। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रीय क्षय उन्मूलन कार्यक्रम के तहत राज्यपाल रमेन डेका ह राज्य के जम्मो जिला मन म 330 टीबी मरीज मन ल निक्षय मित्र बन के गोद लीन हे। एखर तहत हर मरीज ल पौष्टिक आहार उपलब्ध कराए बर प्रति माह 500 रुपया के राशि दे जात हे। राज्यपाल ह उद्योगपति, समाज सेवी संगठन, राइस मिल एसोसिएशन अउ आम नागरिक मन ले अपील करिन हे कि ओमन आगू आके निक्षय मित्र बनय अउ टीबी मरीज मन ल गोद लेके ए जन आंदोलन के हिस्सा बनय। ओमन किहिन कि सामूहिक प्रयास ले ही छत्तीसगढ़ समेत पूरा भारत ल टीबी मुक्त बनाए के संकल्प साकार करे जा सकत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के अगुवई म छत्तीसगढ़ के एक प्रतिनिधिमंडल ए दिन म जापान अउ दक्षिण कोरिया के दौरा म हे। ए ग्लोबल आउटरीच मिशन के उद्देश्य छत्तीसगढ़ ल वैश्विक निवेश मानचित्र म स्थापित करना अउ अंतर्राष्ट्रीय सहयोग के नवा अवसर ल तराशना हरय। श्री साय ह जापान पहुंचे के बाद सबले पहिली राजधानी टोक्यो के ऐतिहासिक असाकुसा मंदिर के दर्शन करिन। ए टोक्यो के सबले प्राचीन अउ प्रतिष्ठित मंदिर शांति अउ सामर्थ्य के प्रतीक माने जाथे। मुख्यमंत्री ह मंदिर म पूजा अर्चना करके छत्तीसगढ़ के जनता के खुशहाली अउ समृद्धि के कामना करिन। प्रदेश के जम्मो ग्राम पंचायत मन म ग्रामीण महिला मन ल स्वावलंबी अउ आत्मनिर्भर बनाए अउ महिला सशक्तिकरण के उद्देश्य ले महतारी सदन बनाए जाही। अब तक 166 महतारी सदन ल मंजूरी मिल गे हे। एखर बर शासन ह 49 करोड़ 80 लाख रुपया जारी करे हे। महतारी सदन म कमरा, शौचालय, बरामदा, हॉल, किचन अउ स्टोर रूम जइसे सुविधा उपलब्ध रिही। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह किहिन कि न्यू इंडिया के ग्रोथ साइकिल म महिला मन के भागीदारी सरलग बाढ़त हे। ओमन किहिन कि आत्मनिर्भर भारत अभियान महिला मन के क्षमता ल देश के विकास के संग जोड़त हे। महतारी सदन घलो ए दिशा म एक ठिन प्रयास हरय। उप मुख्यमंत्री श्री शर्मा ह बताइन कि अवइया 5 साल म प्रदेश के जम्मो ग्राम पंचायत मन म महतारी सदन बनाए के योजना हे। छत्तीसगढ़ के धान के विलक्षण जैव विविधता अउ उत्पादन तकनीक ह उज्बेकिस्तान के वैज्ञानिक मन ल आकर्षित करे हे। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म आयोजित संगोष्ठी म शामिल होए बर उज्बेकिस्तान के वैज्ञानिक प्रोफेसर रोजीव अउ ओखर टीम रायपुर पहुंचे रिहीन। संगोष्ठी के दौरान प्रोफेसर रोजीव के संस्थान अउ इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के बीच कृषि, शिक्षा अउ अनुसंधान ल लेके एक समझौता ज्ञापन ऊपर हस्ताक्षर करे गिस। एखर तहत कृषि, पर्यावरण, जल संरक्षण, औषधीय पौधा मन के उत्पादन, खाद्य प्रसंस्करण जइसे क्षेत्र मन म संयुक्त अनुसंधान कार्य करे जाही। एखर ले इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के विद्यार्थी मन ल अंतर्राष्ट्रीय स्तर म उच्च शिक्षा अउ अनुसंधान के मौका मिलही। संगोष्ठी के अध्यक्षता विश्वविद्यालय के कुलपति डॉक्टर गिरीश चंदेल ह करिन। सहकार भारती डहार ले बुनकर मन बर काली ले रायपुर म 2 दिन के प्रथम राष्ट्रीय सम्मेलन के आयोजन करे जाही। उद्घाटन सत्र म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, उप मुख्यमंत्री अरुण साव, विजय शर्मा, उद्योग मंत्री लखनलाल देवांगन, सहकारिता मंत्री केदार कश्यप शामिल होही। सहकार भारती के राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर उदय जोशी ह बताइन कि सम्मेलन म कई ठिन राज्य मन के 1000 ले जादा बुनकर भाग लीही। सम्मेलन म बुनाई उद्योग के वर्तमान चुनौती, बुनकर मन के मुद्दा अउ दूसर विषय ऊपर विस्तार ले चर्चा करे जाही, संघरा आने-आने प्रस्ताव घलो पारित करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। भारतीय रेलवे के इतिहास म दक्षिण पूर्व मध्य रेलवे ह एक ठिन अउ स्वर्णिम अध्याय जोड़ दे हे। वित्तीय बछर 2025-26 म महज 144 दिन म 100 मिलियन टन माल लदान कर एसईसीआर ह अब तक सबले तेज सेंचुरी दर्ज करे हे। ए उपलब्धि देश के ऊर्जा जरूरत, कोयला आधारित पावर प्लांट, इस्पात उद्योग अउ आने-आने कारखाना मन ल निर्बाध आपूर्ति सुनिश्चित करत हासिल करे हे। संसद ह काली ऑनलाइन गेमिंग संवर्धन अउ विनियमन विधेयक ल पारित कर दे हे। ए विधेयक ई-स्पोर्ट्स अउ ऑनलाइन सोशल गेम्स ल प्रोत्साहित करे के संघरा हानिकारक ऑनलाइन मनी गेमिंग सेवा, विज्ञापन अउ ओखर ले जुड़े वित्तीय लेनदेन उपर प्रतिबंध लगाए के बारे म हे। कानून के उल्लंघन करे म 3 साल तक के कैद अउ 1 करोड़ रुपया तक के जुर्माना या दूनों के प्रावधान हे। पुलिस मुख्यालय म एआईजी टेक्निकल सर्विसेज कवि गुप्ता ह ए विधेयक के सराहना करत किहिन कि एखर ले छत्तीसगढ़ के लाखों युवा मन के भविष्य ल बचाए जा सकही। दुरूग जिला प्रशासन ह खरसिया नया रायपुर परमलकेसा रेल परियोजना बर जिला के प्रभावित 23 गांव मन म भू अर्जन संबंधी प्रतिबंध म आंशिक छूट दे के निर्देश दिन हे। पहिली के आदेश अनुसार ए गांव मन म भूमि खाता विभाजन, अंतरण अउ खरीदी बिक्री ऊपर पूरा तरह के रोक लगाए गे रिहिस। अब केवल ओ खसरा मन म ए प्रतिबंध जारी रिही, जउन मन रेलवे ट्रैक ले 150 मीटर के परिधि म आथे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले दे गे नवा सूची म शामिल खसरा मन ल छोड़ के बाकी जम्मो भूमि ऊपर लगे प्रतिबंध तत्काल प्रभाव ले हटा दे गे हे। ए गांव मन के अलावा दुरूग अनुभाग के दू ठन नवा गांव करगाडीह अउ काऊपारा म घलो भूमि अंतरण, खाता विभाजन ल आंशिक रूप ले प्रतिबंधित करे गे हे। रेलवे के नवा सूची के अनुसार ए दूनों गांव ल ए रेल परियोजना म शामिल करे गे हे। शासन डहार ले जारी आदेश के अनुसार जउन मनखे मन के जमीन ए प्रतिबंध ले प्रभावित होए हे, ओमन अपन आवेदन प्रस्तुत कर सकत हे। ए आवेदन ऊपर रेलवे विभाग ले राय लेके बाद उचित निर्णय ले जाही। तीजा तिहार के मौका म दक्षिण पूर्व मध्य रेलवे ह महिला यात्री मन के सुविधा बर विशेष रेल व्यवस्था के घोषणा करे हे। रायपुर अनूपपुर अउ रायपुर ताड़ोकी के बीच दू जोड़ी तीजा फेस्टिवल फास्ट मेमू ट्रेन 24, 25, 28 अउ 29 अगस्त के चलही। रेलवे ह बताइस कि ए व्यवस्था तीजा परब के दौरान महिला मन ल बेहतर यात्रा अनुभव दे बर करे गे हे। राजधानी रायपुर म वीडियो अउ लोकेशन शेयरिंग के जरिया हेरोइन के सिंडिकेट चलावत गिरोह के छह सदस्य मन ल पुलिस ह गिरफ्तार करिस हे, जेमा दू झिन माईलोगिन घलो शामिल हे। एमन करा ले पुलिस ह 273 ग्राम ले जादा हेरोइन जब्ती करे हे, जेखर कीमत 57 लाख रुपया ले जादा बताए जात हे। कबीरनगर थाना पुलिस ह आरोपी मन के खिलाफ नारकोटिक्स एक्ट के तहत मामला दर्ज करे हे। सुनइया मन ल बता दन कि प्रादेशिक समाचार एकांश के समसामयिक विषय म आधारित कार्यक्रम बातों बातों में म ए बखत गौधाम योजना ऊपर छत्तीसगढ़ राज्य गौ सेवा आयोग के अध्यक्ष विशेषर सिंह पटेल ले ले गे विशेष भेंटवार्ता के प्रसारण करे जाही। ए कार्यक्रम के प्रसारण काली 23 अगस्त के एफएम चैनल म बिहनिया 9 बजे ले अउ प्राइमरी चैनल म बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र रिले करही। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म मानसून के गतिविधि बाढ़ गे हे। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के अधिकांश जगह मन म हल्का ले मध्यम वर्षा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना व्यक्त करे हे। उहें, एक दू जगह मन म गरज चमक के संग गाज गिरे अउ भारी वर्षा होए के चेतावनी दे हे। भारी वर्षा के मुख्य क्षेत्र उत्तर छत्तीसगढ़ रहे के आसार हे। इही बीच, रायगढ़ जिला म सरलग होत बारिश के बाद केलो बंध के चार ठिन गेट खोल दे गे हे, जेखर ले केलो नदी के जलस्तर बाढ़ गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। राष्ट्रीय क्षय उन्मूलन कार्यक्रम के तहत राज्यपाल रमेन डेका ह राज्य के जम्मो जिला मन म 330 टीबी मरीज मन ल निक्षय मित्र बन के गोद लीन हे। सहकार भारती डहार ले बुनकर मन बर काली ले रायपुर में 2 दिन के प्रथम राष्ट्रीय सम्मेलन के आयोजन करे जाही। अउ राजधानी रायपुर म हेरोइन के सिंडिकेट चलावत गिरोह के छह सदस्य मन ल पुलिस ह गिरफ्तार करिस हे, जेमा दू झिन माईलोगिन घलो शामिल। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।